दिन आता है दिन रात काम के लिए हमरा के खाली प्रेशर देले रहते है सब काम में यही खातिर जी गई तू तो काले की जाके ससुराल में पढ़ाई पूरा करी ससुराल में नहीं जी का वही पुनः टंकी ला खाना बनावे के लेके सुबह सुबह बुढ़िया नाखून खुला रहे बड़ी से बुढ़िया के दिमाग खराब कर लेगी हम देख हम 1 मिनट घर में ना हम बुझलिस ना कभी कभी क्या हो हमर माई हिया तो राम तन गोल लागली अरे पहले चुपचाप रहना तन की बतिया लेबे द काहे खातिर पीछे में कुकुर मत भोके लागेला ओई हो बाबू ई तो कुकुर हां हुए हमार हम कह दे भाई हम बस आवत नहीं त आवत नहीं हम जी को 1 मिनट ना ठीक बा हम रखत नहीं अब कहां जा तड़ू नहीं हर जगह नहीं और कहां जाए तेरे कपारे पर थोड़ी ना जाए अभी नहीं हो तो कहिए जाए दिन धराई बस आए दिन धराई के बता भैया यहाँ जा तनो बढ़िया ले खाजा बता ए भैया दस जी जा ना चुपचाप रह बुझे ना हमारे से ज्यादा ना चपड़ चपड़ कहीं अब तो हम मजे हमरा के सिखाई जैसे लागत कि हम अनपढ़ गवार बानी हमरा के कुछ हो ही नहीं खे दिमाग हो ही नहीं खे वो तरीका तो मजे ना सीख देबे ऐसा नौटंकी तनी कम कर बुझो ना आजा के तनी चले आओ सुबह चाय देखे मिलल ई त दिमाग संकल बाटे अरे धीरे धीरे कहना बढ़िया सुनिए हम मोनी ले तारा का दिल और कभी तुरंत आवता नहीं तो का करी ये शान को दे हमरा खातिर लड़के काहे बोले नहीं कि हमरा खातिर लड़ा के बना के पावर बैठे के जो हमरा भी बोल दिया सन कि जा तो हमरा खातिर लड़े लाल लाठी चला गइल का हमरा खातिर लो ये लो जा जा के चाहिए हो जाता नहीं मैं उहे बड़ा सन एकदम गंवार कहीं का कोनो के दिमाग भइले नहीं कि नहीं ओकर चाय पिए के टाइम भइल कि के भइल हम जल्दी के पढ़ल आदमी हाथ ना शासन करो तो हम कहती चला अंगूठा निशान से बियाह कर लेती तो जा ना खोलो जा खोलो एगो हम नहीं आदमी तारा घर स्वभाव गाड़ी सनी जी के बना माई ठीक जा ना हमरा के जा के खोलो दूसर बिया अरे कुल तलाक हमने किया ना होला यार एक बार बियाह आ जाई बा यो बाप कान पाके लागल चिलवा के रखले रहता राजा हो सुबह सुबह तार माता रे चिलवा के बोले अब तू ही बड़े चिलवा में खातिर कहत रहे हमार बियाह मत करो सर ढेर पढ़ल लिखल जाओ तो जा जे अपना मर्द के कदर नहीं के करत उस सास के ननद के क्या करी का भइल भैया काहे रे होता ऐसे कुछ न रे तारा आज पूरा कर दिलिए का जैबू कोइलो जरला पर नमक छिड़के खाती का इतना सुंदर मेहरारू लेके आइल बड़ा अच्छे बतिया कुछ नहीं तारे तो सब बतिये बुरा लगता हो